रेडादिदानविदेवसु हरिपुराण सखीनां जगतात्रिणां शतं विस्तृते नया सोत्रं विक्रम विक्रमन्दसे नया सोत्रजमाभावेन्दुस्वराजते सन्नो सुजपदे चतुष्पदे सन्नो विष्णुमित्रा संपन्ना सन्नो भवतुदमं सन्नेन्द्रो बृहस्पति सन्नो विष्णुप्रामं सन्नवाता सन्नभवतामं सन्नसुविता सन्नमिष्टदेवां वरदन्यो अभिवर्ततो अहीनां सर्वमन्दुना सकोरात्रे प्रतिदेयताम्मं भवताभि सन्नेन्द्रो वर्णहन्तव्यं सन्नेन्द्रापुखळावादुस्तो सुम्यो सोमा सुविता सुम्यो सन्नो देवीरविष्टयातो भवन्तु वेदये सन्नो रविश्रवन्तुनां सन्नो रविश्रवन्तुनां शोणापृथविनो भवान् चरणे सुने क्षमा सुभसुताम् आवय